जाने मन। हाँ बाबू। तुम्हारी हमारी शादी होने वाली है जल्दी से। बहुत दिन से इंतजार कर रही थी तुम्हारे साथ शादी करने को। आज मेरा तिलक हो जाएगा, ऐसे तो 2-4 दिन में हमारी शादी हो जाएगी, मस्त मजा उड़ाएंगे। बाबू। हाँ जानू। चलो अच्छा उठाओ, बहुत देर से होएगी, कोनो देख न ले। इसीलिए तुमको कोने में लिवा के लाया हूँ, यहाँ कोई नहीं आता है जल्दी। तिलक के खातिर दुल्हा का ढूंढत न हुए सब जने। मेरा मन करता है मैं तुमको अपनी बाहों में लिए रहूं और पड़ा रहूं बस, और मेरा कुछ मन नहीं करता है। भाड़ में जाए दुनियादारी, मैं तुमसे प्रेम करता रहूं बस। हाँ जानू, शादी के बाद खूब प्रेम करना मुझसे। दबा के चरचरा के प्रेम करी हो। मानो दबा के सजावट करवाए हो अपने घर में। अरे तुम्हारी हमारी शादी होने वाली है, सजावट नहीं करवाऊंगा। मुझको रोज रोज तुमसे प्रेम होता जा रहा है। तो करो ना। अरे थोड़ी से प्रेम बचा रहने दे, शादी के बाद कही ले बे। लाओ अच्छा, कोई आ जाएगा इससे पहले मुझको एक ठे चुम्मी दे दो। पगला गए है का? अब क्या ही का डरा थिया, अब तो तोर मोर शादी फिट हो गए, आज तिलक आए। शादी के बाद होगा। अरे नौटंकी न रचा करो, एक बार हो जाए थोड़ा सा। बोकरी का बार हो जाए। पूरा गोहार दैया कर ज्वाला फूफा, अरे बहु सांगर आई रे, शादी के पहले चढ़ा बैठ मैं बुआ के ऊपर। हट सारे। हटो हटो, मेरा भतीजा आ गया। कलुआ बेटा तो जानते नहीं है मैं का, मैं हूँ ज्वाला सिंह, ज्वाला नाम है मेरा। मेरी मेहरिया है तुम्हारी बुआ। बेटा शांत रहो, मुझको चुपचाप अपनी मेहरिया से प्रेम करने दो। बेटा फूफा सगली होशियारी तुम्हारे घुसेर दूंगा, नौटंकी नहीं। मेरी बुआ है, अभी शादी हो नहीं गई है, जब शादी हो जाएगी तब की बात अलग है। हट नहीं सारे मरियो तो हागी ने दे। एक ठो चुम्मी ले लेने दो अपनी बुआ की, फिर छोड़ दूंगा। मेरे पिछुआड़े की चुम्मी ले लो। पाद दे तो है तो गंधाता रही। हटा था कि बुलाऊं सब जाने का। अरे रुक जा रे सांघर, नहीं तो चुप ऐसे चूतिया। कलुआ बेटा कोनो से बताइस ना। अरे बुआ मैं इतना चूतिया नहीं हूँ कि मैं कोनो से बता दे। मैं समझा तो माहौल तुम्हारा दोनों उन क्या प्रेम लीला है तुम्हारा दोनों उनके सब जानत हो मैं। बेटा कलुआ तो बहुत आई बहा हा, हुआ तो मैं पैदाइशी आई बहा हूँ। एक ठे चुम्मी ले लेने देते तो का हो जात। पहले तिलक करवा ले और मैं बुआ से शादी करवा ले, फिर खूब चुम्मा चाटी करे। लजाते तो बिल्कुल न हुआ है, है ना रे। मैं ससुर के पारा रहा हूँ तो उतनी दूरी से देख लीने है सारे सांघर चुप पर रहते ना उते अंगन कही। अरे सारे फूफा बहु नौटंकी नहीं, नहीं तो सगली ज्वालागिरी निकाल दे यहीं इनठे। चल राजा चल, अम्मान से ना बताए। चलो अंगन पहले तिलक चढ़वा ले, बाद में की नहीं जाऊँ करें कहो तू ही। आवा जल्दी से। हाँ राजा चल चल। ससुर चूतिया फूफा के आ जात है, अब ऐसा रहा सरा चाय पा रहा है। करे चूतिया चूतिया ना कीने बार बना ले मो। का होएगा कलुआ? फूफा क्या तिलक चढ़ुआ आवा? तिलक होएगा फूफा का तोए। रा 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 रा। वो ऐसे तो आए। कहा है? अरे बाबू या मुआ फूफा बुआ का लेवा आ रहा है कोने में। हवा लगा रे। हवला गए है का कलुआ? फालतू में बात कहाओ ना कर उठ पटांग। अरे या फूफा मुआ बुआ का लेवा आ रहा है कोने में, रंगा रंग कार्यक्रम करत रहा है। आ गया आ गया आ गया, मैं कहीं नहीं था। अरे हम घूमे आ गए रहन, कलुआ के बातन में ना पड़ो। अरे अब ठीक है, कोनो बात नहीं, तिलक हो ही आगा है। हाँ तिलक हो गया है, अब चलो सब जने घर। बहुत जल्दी घर चलो। बुआ के शादी में डीजे उजे बजवावा, नाच ले थोड़ी थोड़ी सब जने। ये बात अम्मा, चलो सब जने डीजे में नाची, बुआ का नचाई फूफा का नचाई, अम्मा का नचाई बाबू का नचाई। हाँ आज मोर अम्मा बाबू दोनों नची हैं। पागल हो का? हट कलुआ, मैं ना नची हूँ। अरे अम्मा आज नाच ले, बाबू के साथ नाच ले, मैं अपनी दुल्हन के साथ नाचूंगा। हाँ तुम तो नाची न लीन हो, मुझको लाज लगती है, मैं ना नाचूंगी। ए बुआ नाच ले, नौटंकी ना कर, अब मैं चुम्मा चाटी करत रही है, नाच ले चुप्पा। चलो मैं बजवाओ तो डीजे, आवा सब जाने। हाँ हाँ चलो भैया, सब लोग वीडियो लाइक कर दो और सब लोग वीडियो शेयर कर दो। भाग 8 का इंतजार करो। अंकित बांदा कार्टून फेसबुक में, अतर्रा वाली चुगली यूट्यूब में वीडियो देखे का मिली है रोज दोपहरी के 12 बजे। तो जब मजा करे का होए तो सर्च कर ले वाकिन अंकित बांदा कार्टून अतर्रा वाली चुगली। लाइक शेयर करब जरूरी है सब जने का, ठीक? अपने अपने गाँव शहर का नाम लिख जाओ कमेंट में, तो हमका पता चल जाए कितनी कितनी दूर से हमारा वीडियो देखा था।